सत्यानाशण, तन्ने जी तै मार दूंगी। हैं? ऊपर थोबड़ा कर। तेरी माँ का हाथ बाळ दिया। भाई, खोल ले ना बोतल ने, जल्दी छिड़क दे। हाथ पकड़े, हाथ। सुणै के? हाँ, के कहो थे? क्या लाग रही? काम करूँ थी। एक बात करनी तेरे तै। के बात करनी थी, बोलो। मन्ने सारे पड़ोसी अर यार दोस्त सारे टोकण लाग गे, नू कहैं कोई खुशखबरी देगा कि ना दे। फिर श्याणा, इसमें मेरी के गलती है? यो तो भगवान देगा, जब तो किमे होगा। देख, साफ सीधी बात या है, इब दो ही रास्ता है, के फिर तलाक ले ले। तलाक? किसी बात करो तम? इसमें मेरी गलती थोड़ी ना है। तो फिर किसकी गलती है? श्याणा, गलती तो ना आपकी अर ना मेरी, या तो कर्मां की गलती है। अर भगवान एक दिन अपनी जरूर सुणेगा। आप इसी बात मान्या करो। अर आपने के बेरा कोनी, मेरे माँ बाप कितने गरीब हैं, कर्जा लेके तो उनने मैं ब्याही थी, अर आपके ऊपर ही मैं इस घर में रहण लाग रही हूँ। अर आप भी इसी बात करोगे ना, तो मैं तो मर ही जाऊंगी। तो फिर तेरा करूं भी के? नू मरेगी तो मरी जा, म्हारे काम भी के है फिर तेरा? एक बालक ना दिया जाता तेरे तै। सारे पड़ोसी मेरे ऊपर सवाल ठाण लाग गए, मेरे तै ना सुणी जाती किसी के भी। और साफ सीधी बात या है, मन्ने बालक चाहिए, मन्ने कोई मतलब ना है। भाभी, के हो गया? क्यों रोवे है? मधु, नू बता, इसमें मेरी के गलती है? मेरे बालक ना होते। तेरा भाई आज नू बोला कि मैं तलाक दूंगा तन्ने। अर नुए माँ सारी हाण मेरे पीछे लागी रहे है। वो किस तरह बोले तलाक दे देगा? किमे गुड्डा गुड्डी का खेल थोड़ी है ब्याह, अक उनने कह दी तो तलाक हो जाएगा। कोड बोई है ये बात? मैं काम करूँ थी जब आया था आपका भाई। अच्छा, तू चिंता ना करे भाभी, मैं करूंगी बात। नुए थोड़ी दे देगा तलाक। तो इसमें मेरा भी के कसूर है? ना, तेरी किम्मे गलती कोनी। बालक होणे ना होणे भगवान की मर्जी है, इसमें तेरा के कसूर है? इनका तो दिमाग फिर रहा दोनों का। अरे भाई तो भाई, थारी माँ भी 24 घंटे ताने मारे जा है अक बांझ है तू, तेरे बालक ना होते, सारी गली आले के बालक हो गए। इसमें मेरा के कसूर है मधु? तू चिंता ना कर भाभी, सारे काम हो जाएंगे। कोई टेम घड़ी होया करे इन चीजा की भी। ये तो पागल हो गए, बाहर की बहकाई में आ जाए ले जब्बे। तू टेंशन ना ले, मैं करूँ माँ तै बात, नू किस तरह तलाक दे देगा वो। ठीक है, रो ना भाभी, मैं आई उन तै बात करके। मैं तो उड़ै नै सुण के आई संगूरी धोरै अक तेरे पोता पोती हो गए। हे बैरण, इसी बात हो जा रे, तो तन्ने बावली तीळ कोन द्यूं अर के, अर मीठा मुंह करवाऊं रे। इसा भाग कड़ा सै मेरा, मेरे तो इसी सत्यानाशण आ रही सै, किम्मे कोनी होया इब। ए बेबे, मैं तो सुण के आई, मैं तो बड़ा खुशी हुई मन में। हाँ बेबे, मजे ले लो तम भी। इस भगवान ने भी स्वाद ले राखे सै अर पड़ोसण भी लेंगी। आए म्हारे तो आंधी आंधी गैल म्हारे दो पोते हो गए 2 साल में ही। तेरे हो गए बेबे, अर म्हारे आली तो बांझड़ी सै बांझड़ी, किम्मे ना हो इसके, निर्भाग के। बावली 7 साल हो गए, आठवीं लाग गई। अर मेरा भी बहुत जी करे सै पोता पोती खिलाण ने, के करूं? ए बेबे, म्हारे तो भाळदे हांडे सै। बेबे, अच्छी बात सै ले, तेरे हो गए तो तेरे आल्या ने खिला आया करूंगी मैं तो। बेबे, बेबे, तेरे आए सै, के बात सै, फिर ना सोच कर। बेबे, मेरा तो जमा सारा दिन दिमाग खराब रह सै। बालकां ने स्कूल में छोड़ण जा सै, कोई ल्याण जा सै, कोई बैठी खिलाव सै, कोई कंधे रख सै, अर मेरी आत्मा बळी जा सै। मैं भी जलवे दुखवाऊं, मैं भी तीळ बांटूं, चा तो मन्ने भी घणा ए सै, पर करां के बेबे? ए बेबे, भगवान की देन सै यो तो, किसे का तो भाई आंधी आंधी हो जा अर किसे का कोनी होए, के बस की बात थोड़ी सै। बेबे, भगवान की देन भी सै, अर बेबे, लुगाई भी थोड़ी ठीक होणी चाहिए। भगवान भी उसे ने दे सै जिसकै आत्मा हो, ममता हो, पर म्हारी का कोनी इसा काम है। ए बेबे, म्हारे तो बहुते भला कर राखी सै। बेबे, मेरे कर्म फूटणे थे। ठीक सै, चा बणवा द्यूं के? बस बेबे, पी के आया सां। ठीक सै बेबे, मेरा घणा खून ना फूको, जाओ थारे घरां, मन्ने एकली ने बैठण द्यो। छोरा समझाया तो सै, अर छोरे के दिमाग में भी आगी, अर इसने तो कती खा लिए, बांझ सै बांझ, किम्मे ना होणी जाणी इसके। छोरे नै दूसरे ब्याहूंगी अर बढ़िया सी बहू ल्याऊंगी, नाम ना चल जाएगी। माँ। हाँ बेटी। के बड़बड़ लाग रही है एकली? ना बेटी, किम्मे ना बड़बड़ कर दी मैं तो। मेरी बात सुन। सुना। वा मेरी भाभी रोवै थी, अर तू तलाक की कह है, मेरा भाई बोल्या। रोवै थी? हाँ। आए, इसी तो घर में कोई बात ए कोनी, बस न्यू छोटी मोटी थोड़ी सी कही थी मन्नै तो। अर बेटी, किसनै जरूरत ना होंदी, कुण दादा दादी इसा सै? माँ, तलाक की बात छोटी है के? बेटी, छोटी तो कोनी। अर कुण तलाक दे सै, या बड़ी चली जागी। वो भाई कहण लाग रहा, तलाक दूंगा। के औलाद इतनी प्यारी होगी के थमने, हैं? कोई ना, मैं समझा दूंगी उसने। माँ, नू छोटी इन बातां पर नू थोड़ी एक रिश्ते थम तोड़ दोगे। किमे गुड्डा गुड्डी का खेल थोड़ी है के ब्याह, अक या छोड़ दी, दूसरी पकड़ ली, के भरोसा अगली को हो जाएंगे। बात तो ठीक कह सै तू बेटी, अर उसने मैं समझाऊंगी। अच्छा, तू ना चिंता करे, तू तेरी पढ़ाई पर ध्यान रख। माँ, 24 घंटे का कलेश हो रहा घर में, कितका पढ़ाई पर ध्यान जागा? तन्ने तो सोचण की जरूरत ए कोनी। एक बात बता, काल नै मेरा प्रॉब्लम हो गया भाभी आली, अगले मन्ने छोड़ देंगे, फेर किसा लागेगा तन्ने और उस भाई ने भी? बेटी, तू चिंता ना करे, मैं देख ल्यूँ किमे होगा उसने। और बात रही, मैं समझा दूँ, कोनी कहवां किमे हम उसने। माँ, थम बालक की बात पर घणे गैल ना पड़ो, ऊपर आले का हाथ में देणा ना देणा। ठीक। खुद तै लेके चलो इन चीजां ने। ठीक सै, जा तू पढ़ ले, मैं समझाऊँ सूं उसने। हाँ, कह दिए भाई ने, ये काम करने की कोई जरूरत ना है। अच्छा। ले, इसने तो छोरी भी सिखा दी, या तो माँ बेटियां की और लठ बजवावैगी, पूरी होणी सै। इसने तो मैं बताऊंगी आज। मेरे बाग, इसका तो पांख जामगी, पांख है। या तो सिर पर कै खेलगी, मैं ना लिमी के करी, या न्यू ए कोन सोचदी मैं सूं के, मैं बताऊंगी आज इसने। आए, अरे तेरी माँ ने रोण लाग रही सै, क्या रोण लाग रही सै तू? खप्पर भरणी, तने किसने खागी के तू हमने, हैं? ए, डाकण है, तेरी टूटी भेज दूंगी, तने जी तै मार दूंगी, हैं? ऊपर थोबड़ा कर, और तेरा जी कर दूंगी, तेरा जमाए डर कोन के, हैं? सत्यानाशन, एक तो तू बांझड़ी, ऊपर तै तने खून पीगी के रखा, यो छड़ा गड़ गया, छड़ा। कद मरेगी, लकड़ दे और तकाला मुआली। और तो और, आए, ना छोरा भी सिखा दिया, हैं? वो मेरे खिलाफ भड़काने की सोच सै, और ऊपर तो मेरी बेटी भी भड़का दी, हैं? तू चाहो के सै, तने मौत कोनी आंदी के? मर जा, गोली खा के मर जा, फांसी खा ले, हैं? इतने दिन में तो मर जानी थी, तने सुख कौन सा दे दिया? मेरे साथ की सारी लुगाई पोता पोती के लाऊं सै, और तू छड़ा गड़ गया, छड़ा। तेरा जी तो छकरा सै जी काट दूं मार मार के। मरदी भी कोनी। तो माँ, इसमें मेरी क्या गलती? नू भी बोलना सै, और किसकी गलती सै? हैं? और क्या मेरी सै? मेरे बाग है। खड़ी हो ले तै, वो भुंडा थोबड़ा मत दिखाओ ना। और सुणे, आर की मत मार मार की, चाहे गुट बना ले। सिर में दर्द कर रखा सै, भगवान बेरा ना कड़े सुत्या सै, सत्यानाशन ने ठंडा भी कोनी। मेरी ये मौत आ जाएगी, पर या ना मरे। गोबरा पाट गया मेरा तो, सुत्ती उठदी ए माथा लागे सै। हे भगवान भाई, इसा बवासा तो किसे ने भी ना दिए। कति सिर पटण न हो रहा सै। किस टाइम नू कही थी, ये चाह का टोपा बना दे, नकटी इतनी सै, कोई असर कोनी होंदा। ओहो, कसुत्ती सिर की नस पाटै सै, बेरा ना बीपी गिर गया के, सत्यानाशन तड़का ही बुकाण लागे सै। साझ हो जा सै, खाली कति सै। आ, फूक दी रै, ए, ए, निर्भाग। सत्यानाशन, दिखा कोन के फूक दिया हाथ। माँ, मन्ने जाण करके कोन गेरी। बेरा कोनी मुड्ढा किसने बीच में धर दिया, ले मैं दवाई ल्याऊं माँ। यो मुड्ढा तेरी माँ धरगी, निर्भाग। दिखा माँ, कित जलगी, ला पट्टी बांधूं। आ, आ, आराम तै, बुढ़ ढंग तै बांध दे। ए, कोडड़ चाले हो गए रे। सत्यानाशन जाण की गेरया तने। माँ, मैं क्यों गेरू थी जाण के? घणी भोली ना बने, तेरा भोपरा पाड़ दूंगी मैं। आ, हे भगवान, कद की बैरन थी सत्यानाशनिया। आ, बेरा ना कद के बैर करम उगल रहे सै। दुनिया की बहू इतनी सेवा करे सै। अर या, या तो मन्ने मारण पै तुल रही सै। आ, फूक दिया बुढ़ापा मार। माँ, मैं तेरे खातर गोली ल्याऊं हूँ। तू चली जा, अरे के थोबड़े न पाणो सै, निकल जा तू। सल्फास की दे दे मन्ने गोली। हाय, मारेगी या मन्ने। हाँ, बिना अचार जांदी तो ये ठीक थी। ओहो हो हो। वा छोरी मधु बेरा ना कड़ै चालगी। वा भी ना संभालै अक मेरी माँ का के ज्ञान सै अर के ना सै, मरै सै अक जीवै सै। बेटी भी काम की कोनी। हाय। माँ, क्या हो गया? ए बेटी। क्या हो गया? तेरी भाभी नै ताती बळदी चा गेर दी मेरे हाथ पे। ए माँ, सच्चे में घणा हाथ बळ गया यो तो। हाय। मन्नै कोनी बेरा था मेरी भाभी इसी सै। मैं तो सूधी ला रही थी इसनै। बेटी, तन्नै कोनी बेरा, या किसी सत्यानाशण सै। बड़ी थी, उस दिन लागी थी मेरे गेली कजिए लगाण नै। इसनै मेरा जीणा हराम कर राख्या है। ताता कप चा का ऊपर गेर दिया। अच्छा कोनी करया मेरी भाभी नै यो। बेटी। मैं तो सारी हाण उसे की मेर में बोल्या करदी। मन्नै के बेरा था वा नीचे नीचे ये काम करै है। तेरै के बेरा, मैं के के दुख झेलण लाग रही सूं, मन्नै किसी किसी दुखी करै सै। तू तो भाभी की मेर में रहै सै, तन्नै ना बेरा माँ के साथ के के करया सै इसनै आज ताईं। माँ तू रोवै ना, मन्नै बेरा कोनी था वा इसी है। मैं जा तो बोल्या करदी, मन्नै तो तू ए गलत लाग्या करदी। दवाई दुवाई दी के ना उसनै फेर इब? हे बेटी, जब वा मन्नै जला के मार सकै सै तो वा दवाई कर सकै, या पट्टी चेपगी कातर, अर या और चिपगी छाल्यां कै। दुखणा। माँ, इसकै पाणी ना लागण दिए, जो भी किमे काम करवाणा हो मेरे ती बताइए, मैं करके दूंगी तन्नै, ठीक सै? हे बेटी, मैं कड़ै डिग्गी में गोते मारण जांगी। ना, फिर भी। कोनी जांदा। पाणी मत लागण दिए इसकै, नहीं तो कती हो जाएगा हाथ खराब। ठीक सै। हाँ। ले तू आराम कर ले, मैं ले आऊंगी किमे दवाई पाणी इस खातर। आए, हे मालिक, इसी बहू तो किसे नै भी ना दिए। आहा, ठीक चल है। गई के मधु, गई। मेरा के लाग रही है, इब सही मौसम बनाऊंगी इनका, जचकी बणागा काम तो बढ़िया आला। छोरा भी भळे में आ गया, अर इब थोड़ा बहुत ना आया सै, तो इब ये दिखाऊंगी फंड और आ जाएगा। अर बेटी मेर लिया करदी थोड़ी बहुत बहू की, आज वा भी पिंघलगी माँ के दर्द नै देख के। इब देख, इब लिकड़न का बढ़िया तरीका पा गया। बांध ले उल्टी, छोरा आ जा ना कदी। अर पूरे फंड खिंडा दे भाई। ओ हो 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 हो, ओ हो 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 हो। बहुत दर्द हो रहा है। गोली दवाई किमे दे एक ना बेरा नै। इसा के काम करूं, जिस तै छोरा दाऊं भळे में आ ज्या अर बेटी कै भी न्यू जच ज्या अक माँ तो घणी कसूती दुखी सै। सानी काट ल्यूं, मौका पड़्या सै। न्यार तो वा गेर ए गई। माँ। हाँ बेटा। तू और सानी काटै है? के करूँ बेटा, और कौन काटेगा सानी? वा कित गई? वा तो तन्नै बेरा ए सै, क्याहें काम कै भी हाथ कोनी लगावै। और यो हाथ कै के करवा लिया? ए बेटा, दुखै सै बहुत, देखो डोड छाले हो रहे सैं, तेरी बहू नै फूंक दिया। इब तो माँ किमे न किमे करना पड़ेगा। भाई, माँ उरे के करै है? के करै है? सानी काटै है। सानी काटै है? भाभी के करै है? उन्नै शर्म कोनी आंदी, बूढ़ी लुगाई पै काम करवाण लाग रही वा। काल तो हाथ जला दिया, अर इब काम करवाण लाग रही है। भाई, सर के ऊपर तै पाणी जा लिया है, किमे न किमे राह घालणा पड़ेगा। हाँ। न्यू तो मार के धर देगी वा। बेटा, भीतर तै ए कोनी लिकड़ै सारा दिन, डांगर भूखे मरै थे, और करूँ भी के? आजा माँ, तू आराम कर ले, तू मना करया करै किमे काम कुम। मन्नै कोनी बेरा था वा इसी है। काट लूंगी माड़ा गड़ग। ले आराम कर लूँ थोड़ी देर। तू उरै बैठी, तन्नै शर्म ना आती? माँ उत काम करण लाग रही। के हो गया जी, मैं तो इब्बे भरोटी ला के बैठी थी। कैं की भरोटी ल्याई, झूठ बोलै। माँ भरोटी ल्याई अर सानी काटण लाग रही। भरोटी तो मैं ही ल्याई थी जी। झूठ भी बोलै है और माँ का तन्नै हाथ बाळ दिया। जी, माँ का हाथ मन्नै जाण करके कोनी बाळा। मैं चा देण जाऊं थी, बीच में मूढ़ा बेरा ना किसने धर दिया और माँ के ऊपर सारी चा खिंडगी। झूठ भी बोलै तू और तन्नै मेरी माँ का हाथ बाळ दिया। खड़ी हो ले और अपणा झोला झंडी ठा ले। मन्नै जाण करके कोनी बाळा जी। तन्नै कह दी ना, ठा ले तेरा झोला झंडी और जा उरा तै। सारा घर का नाश कर रखा बीरबानी नै। आए माँ, इस भाभी का के करां, तेरा हाथ बाळ दिया। के करां बेटी, या तो क्यूकर ए बड़ में ना आंदी, ना छोरे के बस की, अर ना या म्हारा बस की, किमे न किमे इसका तो। इसका तो किसे का नाम का डर भय है ही कोनी, सारी ढाल करके देख लिया। सानणी हो रही है, सानणी है। ना ए माँ, मन्ने पहला भरोसा कोनी करया तेरे पे, तू बताया करती मेरे ते, जब घणी ढील मिल गई इसने। बेटी, सारयां ने मैं ए भुंडी लाग्या करदी, न्यू जाणदी या बुढ़ी हो रही सै, न्यू ए भोंकै सै खामखाई की। माँ, मन्ने पहला तेरे पे भरोसा कोनी करया, मन्ने तो मेरी भाभी ए साची लाग्या करदी। मन्ने के बेरा था, वा नीचे ही नीचे खाई खोदण लाग रही सै। बेटी, मैं तो तेरे आगे भी घणी बार बता ली, पर तन्ने मेरा भरोसा तो ना करया, भाभी अच्छी लागै थी। मैं भी के करती, सारी हाण तू भाभी गैल लड़ती दिख्या करदी, मेरे न्यू ही रहंदी, उसके गैल पड़ी रह है, उसने अच्छी भुंडी सुणाई जा है। बेटी, मन्ने के भुंडी लागै सै, घणी ए प्यारी लागै सै किमे सळा और तो जिस दिन तै बड़ी सै, उस दिन की मेरी दुश्मन हो रही सै। अर फेर बेटी ने बताऊं, वो भरोसा करे ना, बेटे ने बताऊं, वो करे ना, आपे दुखी पाई गई बस। ना माँ, जब पहला ही तेरे पे भरोसा कर लेंदी ना, तो आज यो दिन ना देखणा पड़ै। पहले काबू में कर लेंदे, पर या काबू में आ तो ना रही, करां तो करां के? देखो, और टिंगर भी ना आया, कड़ै जा रह्या सै। भाई भी बेरा ने किमे करेगा कि ना करे इसका। इसका तो आप बस का कोनी, डरपोक सा सुसरा, ना लुगाई ने भी के थप है। वा शुरू में उसती ढील दे दी माँ, आज अब घणी सर पै नाचगी। बेटी, खेल मन्ने ऊपर सिर पर बिठा ली, घणे लाड कर दिए उसके। ठीक कोनी इतने लाडां के लायक वा। फिर माँ जब उरा रहगी ना तो जीणा हराम रहगा भाई अपणा, न्यू थोड़ी जिया जागा। मन्ने कही थी टिंगर तई, तलाक दे दे, काट दे रांद, छोड़ दे इसका पैंडा। सही कह है, जब मन्ने उसकी उम्र ले ली तलाक आली बात पर भी, ना तो के बेरा पैंडा छूट भी जा। मेरे दिमाग पर बेरा नी के जाला अड़ रहा था। यो आ गया भाई भी। माँ। हाँ बेटा। के खुसर फुसर चाल रही है? के चाल रही सै भाई, या होणी सै ना घर में, यो बवासा, इस्से के बारे में सोच रही सां। भाई, रोवां अपणे कर्मां ने, और के करां थे हम? कर किमे राह इसका। मन्ने तो माँ काल भी पीट दी और हाथ पकड़ के भी काढ दिया था, इब या जाती ना। बता, मार पीट ली। तो आड़ै भर का मिला सै के, अच्छा खासा अच्छा छंडराव सै, काम ताई करे कोनी। आड़ै तो इसकी मौज हो रही सै, क्यों लिकड़ेगी? बेटा, एक काम कर। बता माँ। उरे नै कान कर। हाँ माँ, यो ही काम करना पड़ेगा। अर बेटी, तू न्यू करिए, आज चा में नींद आली गोली गेर दिए, फेर मैं जाणी अर वा जाणी। ठीक सै माँ, जुकर कहोगी ना, न्यूए करूंगी मैं। इस तै पैंडा न्यूए छूटेगा और किसे ढाल ना छूटे। सारे बाजे बजा लिए, असर ए ना होंदा इस पर तो क्यां ए का। बेरा नी क्यां की बन रही है। बन के रही सै? ढीठ सै कती। इन्ने तो मैं नौकर समझ राखी सूं, अपणा खावै सै अर सोवै सै। भाई समझ ले, इब्बी भी यो ही करणा पड़ेगा। हाँ, सही है बेबे। अर बेटा, चिंता ना करे, तन्ने रांडा ना हांडण दूं। हाँ। अब तो भीतर बहू ले। ठीक सै माँ, कोई दिक्कत ना है। के या है कि मैं दुनिया तै न्यारी जड़ रही म्हारे। हाँ, न्यूए करांगे, ठीक सै। इब अपणा अपणा काम लाग जाओ। अरे एक और बात, इब उसने भनक नहीं लागणी चाहिए, आपां यो काम करांगे, राजी राजी बोलांगे उसते। हाँ। राजी राजी बोल के ये काम करना पड़ेगा। प्यार तो करके ही करना पड़ेगा यो। नींद की गोली ल्याके दूंगी। ठीक सै माँ, फिर करे देवां आज ये काम। हाँ, लागो अपणा अपणा काम। ठीक भाई, चल। यो एक काम ठीक रहेगा, पैंडा छूटे तो न्यू छूटे, ना तो या कहीं बड़ में कोनी आवे। अर या तो हमने मार करेगी सारयां ने, इसका के शर्म सै? हेलो भाई, ठीक हो तम सारे? किसी ठीक हो भाई? काल तेरे जीजा ने मेरे बहुत मारे, अर मेरी सासू, अर ये सारे मिलकर मन्ने घर तै काढण की कहवै हैं। भाई, इसमें मेरी के गलती है? मेरे बालक ना होते, सारे दिन मेरे पीछे पड़े रहवै हैं। मैं कोन जीऊँ भाई, मैं ही मरूंगी बस। के तो मन्ने उरे तै आके ले जा, नहीं तो मैं ना रहूँ उरे। ठीक सै भाई। भाभी, ले मैं चाय लेकर आई हूँ तेरे खातर। आसंग कोनी थी ना, ले पी ले। मधु। हाँ भाभी। तू इसी है पूरे घर में जो सिर्फ मेरे बारे में सोचे है, वरना तो तेरा भाई और तेरी माँ तो मेरे पीछे पड़े रहे सब दिन। कोई ना भाभी, मैं तो सोचूं हूँ, वो भी बहुत सै। अर वे भी सोच लेंगे, उनकै भी आ जाएगी समझ में, गलत थे हम। चाय पी ले तू। किसी लागी भाभी? बढ़िया बन रही है। सारी पी ले तो। ले दे। आपने कोनी पी? मैं पी I. मैं तो आप पी रही थी। ठीक सै, कर लो आराम, हैं? ठीक। हाँ, कर। सोगी के? माँ नै अर भाई नै बता कै आऊँ तावली। माँ, चाल तावली सी। चल। देख, या सुत्ती पड़ी। भाई, खोल ले ना बोतल नै। जल्दी छिड़क दे। हाथ पकड़, हाथ पकड़ तू। माचिस मेरे धोरै सै, माचिस मेरे धोरै सै। या जागी। ये देखो जी, मेरी बाण मार दी नै। माँ। अबे अड़ा ना हो, तन्नै मैं बताऊँ, ठीक है। करते हैं, फिर क्या करें? चल। हमने तो किमे कोनी करया बाबूजी। माँ, इब। मौसी, या उम्मीद कोनी थी तेरे तै मन्नै। और मोनू जी, या उम्मीद कोनी थी माँ तेरे तै। तमने 6-6 महीने जेल काटोगे ना, जब बेरा पड़ जा तमने। ना जी, आप इननै कित्ते कोनी लेके जाओ, यो मेरा ही परिवार है अर इननै मेरे गेल्या कुछ कोनी करया। मन्नै मेरे परिवार तै कोई शिकायत कोनी। अर मेरी माँ भी अर मेरा आदमी भी, सारे बहुत अच्छे हैं। बेटी, हम तो माफी के लायक सां ए कोनी। माँ, तू किसी बात करे है? मन्नै तो हमेशा ही अपनी माँ समझी है अर या अपनी बाण समझी है। माँ। अर तम हाथ ना जोड़ो माँ। देख, अपणे पै कितनी बड़ी गलती होगी। भाभी सच में कितनी बढ़िया है, अर आपां इसनै मारण की कोशिश करां थे। बेटी, मन्नै तो डूब के मर जाणा चाहिए, कदे तेरे गेली माड़ा व्यवहार करया ए कोनी। कोई बात ना माँ, तू इब चिंता ना करे। अर आप जा सको जी। अर भाई, इननै कुछ कोनी करया मेरे गेल्या। ना बेबे, तू किसी बात करे है? तन्नै जी तै मार दे रे, वो तो टेम पै आ गया मैं। पूनम, मेरे तै बहुत बड़ी गलती होगी और मन्नै माफ कर दे। ना जी, आप हाथ ना जोड़ो, आप किसी बात करो हो। अर आप जाओ जी, म्हारा घर का मामला है, हम आपे सुलट लेंगे। बेटी, हम तो माँ, माफी मांगण के लायक भी कोनी। तू नू ना करे। भाभी सही कहे माँ। कोई ना मधु, अर मैं ना किसे तै नाराज कोनी माँ। आज के बाद बेटी, कोई किसे ढाल की शिकायत कोनी आण दूं, अर खूब लाड प्यार तै राखूंगी मेरे लाडो नै। कोई ना। बेटी, तन्नै तो म्हारे घर की इज्जत, इज्जत कोनी, तन्नै तो म्हारा परिवार ही डाट दिया। तू कितनी समझदार थी, अर मैं कितनी निर्भाग थी। मेरे तो माँ की ममता जमा मरगी थी। मैं एक पोता पोती का मोह में इतनी बहगी थी कि अपनी बहू के लाड करने भी भूलगी थी। मन्नै तो तेरे ऊपर अत्याचार करवाण खातर ये फंड कर राखी थी। देख, मेरा किम्मे हाथ कोनी जल रहा। माँ। जमा ठीक ठाक सै। बस, मैं तो तन्नै घर तै कढवाण के चक्कर में सारे फंड कर रही थी। कोई ना माँ। माँ। गलती अपणे आप ही होया करे। तू चिंता तन्नै कती भी कोनी सोची थोड़ी बहुत भी? बस बेटी, पोता पोती की भावना में इतनी बहगी थी, मैं गिर गई थी, मन्नै कुछ भी दिखाई ना दिया। कोई बात ना भाई, मेरा परिवार अच्छा है, मैं अपना आप अपना घर बसा लूंगी। तू भी चल्या जा, है। ठीक। माँ देख, भाभी कितनी अच्छी है, आपां नै इतना गलत करया फिर भी अपणे साथ खड़ी है। या चाहंदी तो आपां जेल में भी हो सकां थे। मन्नै तो भगवान नरक में भी जगह ना दे, इतना बड़ा पाप। बेटा, तू भी मेरे फेर में आ गया। कोई ना माँ, जुल्म तो कोई आपां नै तो समझ में आगी, इब देखणियां नै और समझा दे। सुण लो भाई देखण आळो, पहले तो सारी टीम की तरफ तै भाई मीठी मीठी प्यारी प्यारी राम राम। देखो भाई, इस नाटक के माध्यम से हम ये समझाने की कोशिश करां हां, बाळक तो देख परमात्मा की देन सै भाई, किसे का लेट हो जा, किसे का आंधी हो जा, या कोई बड़ी बात ना है और कोई बुरी बात भी है उनके लिए, मेरे वर्गी सास सै उनके लिए, क्योंकि उनकी घटिया सोच हो है। जी। हाय बाळक कोनी होए, हाय बाळक कोनी होए, और बहुआं के ऊपर अत्याचार करे हैं, ये गलत बात है। भगवान का प्रसाद है भाई बाळक, जो किसी टाइम भी दे सके है। किसे भी बहू के ऊपर अत्याचार ना करो, अपनी बहू नै बेटी बना के राखो। और भाई बहुआं नै भी अपनी सास माँ बना के राखणी चाहिए। जो नहीं सै सासू तो बेटी के बोझ मरी जा और बहू अत्याचार करी जा। नहीं, प्रेम दोनों साइड से होना चाहिए। जी। और मेरी तरह जुल्म कोई ना करो। और भाई, सोच समझ के अच्छी गृहस्थी करो, प्रेम बरसाओ। जहाँ पर प्रेम होगा, उड़ै लक्ष्मी का वास होगा। और जय हरियाणा, जय हरियाणा। एक बात और, वीडियो ने लाइक करियो, शेयर करियो और चैनल ने सब्सक्राइब करियो। बढ़िया जोटा मारियो भाई, घी बरगा लागे बालकां के।